के नारी जिसको त्रिजटा कहते हैं, वो त्रिजटा के विचार सुंदर। जब सीता मैया चांद तारा से आगी मांगे चालू करिस ना, भगवान मोला जला ले, राख कर दे, कोई मतलब नहीं प्राण के, तब त्रिजटा कहिस, मैं तोर दाई हों ना, टेंशन मत ले, अभी कोनो आने वाला है। अउ मैं सपना में देखेंव कि सब हकीकत के नहीं जानों, सपना में देखेंव कि बताई, फिर रामायण में उसने लिखा है, सपना में देखे हों, वो लंका के ओ पार ले कोनो वानर आए हे अउ बेंदरा आए हे, तो पूरा सत्यानाश करत हे, फल वाला टोरत हे, पेड़ वाला गिरे, रुख ला गिरावत हे, हवा करे जैसन आए हे, अउ सुने हों लंका ला आगी लगे हे कहिके, मैं सपना में देखेंव कहात हे। अउ आगी लगा के देखेंव, ओकर बाद बिहान नहीं रावण के मुंह करिया वरिया पोत के गधा में बैठा के गली गली घुमा के अतका सपना देखे हों। तो अतकी जान के घटना हे। बजरंग बली हा अंगूठी धर के पहुंचे रहिस हे। कहाँ? सीता माता करा। अच्छा, एक ठन बात बताओ, मतलब तर्क लगाए वाले बात हे। अभी पहली हमर बहनी मन कहत रहिस हे, टीका करत रहिस हे, हाँ, तात स्वर्ग अपवर्ग सुख। पर एक ठन बात सोचो, बजरंग बली कतका बड़े बन के गिस किस अंदर में लंका में? नानचुन बन के गिस नहीं, कतका बड़े किस हे? मच्छर बरोबर हे नहीं, मसक समान रूप कपि धरी। अउ तुमन हा का लगथे तुमन ला, वइसने बनिस होही? बने हे। पर एक बात सोचो, भगवान राम चिन्हा दिस, का चिन्हा? अंगूठी धर के जा, अउ ये अंगूठी ला मोर पत्नी सीता जा देखाबे, ये राम के अंगूठी के देखाना, त समझ जही। त एक बात बताओ, मसक समान रूप कपि धरी, मच्छर बरोबर जब बजरंग बली बन के गिस अउ अंगूठी धर के गे, त जब मच्छर बरोबर बन के गिस होही, त अंगूठी कहाँ करे रहिस होही? लगाओ एक आध कन दिमाग, कोई नहीं लगाए। अलग लगे। अब अतकिच बड़ मच्छर बन के गे हे, अब यहाँ बड़ अंगूठी हे, अब वो मुंह दबा के ले गे हे कथे, मुंह दा, त मुंह दबाबे त अंगूठी बाहर फेंका ली, जब नानचुन बनबे त। होइस का? वइसने होही। लेकिन यहाँ बजरंग बली बोले, अतका बड़े अंगूठी ल घलो छोटे से मुंह में घलो रख लेकिन, अब वो कैसे रखिन, वो परमात्मा के लीला हे, वहाँ ज्यादा होशियारी मारे के जरूरत नहीं है। तो एक झन मोरे उमर के हरे, उसने पंडाल में कार्यक्रम देन पर खाना खा गेन हो, त मोला कथे, "भैया, एक ठन बात पूछूं?" कथों, मैं तो पूछ कहिके, त ते बजरंग बली कथा बताए, ठीक लगिस। एक बात बता, जब बजरंग बली नानचुन बन के गिस, त गदा ह कतका बड़ रिहिस किहिस हो? मैं कहेंव, "बांच गेस, अभी मोर गदा नहीं लाहूं तो पक्का गदा।" वो पूछे बात जी, नहीं लिखे या नहीं लिखिस, मतलब नहीं लिखिस, छोड़, गदा मतलब गदा, नहीं लिखिस, नहीं लिखिस हे। बजरंग बली अंदर में गे हे, अब अंदर में जाए के बाद सत्संग होइस, सत्संग होए के बाद जहाँ पथवा में बैठिस, त पथवा में बैठ के सीता मैया खोजना, त सीता मैया खोजना हे। त भगवान राम चिन्हा बताए, जानि गौरी अनुकूल सियहि हरषे जाय केहि, मंजुल मंगल मूल बाम अंग फरकन लगी। चंदन के खुशबू आही ते मोर सीता हे, ओतका भर हे, काबर देखे नहीं सोला। कोन कोन लगथे बजरंग बली सीता मैया देखे रहिस हे? हाथ उठा तो। बजरंग बली सीता मैया देखे रहिस का? नहीं। त देखेच नहीं हे, त अंगूठी कदे धराबे? समझे नहीं? ऐसे नहीं ला पोछा करेगा, बोले ला। गुलाबी लुगरा ला। ये सही सही बताबे ते शादी करे त सियान ला देखे रहे? नहीं देखे रहे हो? त तोला अंगूठी ले मुंदरी पहिना सियानिन के, कइसे तोला किहिस ले बेटी पहिना के, त कदे पहिना? नान नान में हो गइस हे? हैं? सेंट नहीं जानो वो। अब अतकी पाना भी होई कर करी? नहीं। अब सोचे के बात हे भैया, अंगूठी धर के जात हे तो चिन्हा भी समझ आना चाहिए, देना कोन ला हे तो मालूम होना चाहिए। तो बताइए, चंदन की खुशबू जिसके पास आ रही होगी, वो मेरी सीता है। तो काय करे जाए, चंदन की खुशबू देखना हे तो देख डरबे? नहीं। सुन डरबे? नहीं। छू डरबे? नहीं। तो सूंघे लगही। तो काय करे जाए, विनय पत्रिका में ये कहा जाता है, या तुलसीदास की कविता में ये कहती है कि बजरंग बली बैठिस, अब पूछी ल भेजिस, अब पूछी ल भेज के कहता है, पूछी ल आगी काबर लगा हे, ये भूमिका समझना। पूछी ला भेजिस, अब पूछी कहथे पूंछ, का हो गया महाराज, एक काम कर, घर घर में जा, मंदिर मंदिर पति कर शोधा, जहाँ देखी जहाँ का अग्नि त्योधा, घर घर में जाके दे, अउ सीता मैया कते कते पता लगा, त पूछी कथे, अब जाए बर जाऊंगा, लेकिन मैं देखे नहीं हूँ जी। एक काम कर ते जाबे, अउ जे माईलोगिन दिखही तेकर हाथ से छूबे, रिवर्स गियर लगाबे, मोर करा आबे, नाक में टेकाबे, सेंट आही त मैं समझ जाहूँ, चंदन के सेंट सीता मैया हे, अउ नहीं अइसे का तुम कोई ये फॉग वॉग वाले होही त समझ जाना बेकार हे के। पूछी कथे धनती तो नहीं जाओ, का तुरते निकल, एक मिनट लेट मत कर। गिस, जइसने पूछी गिस कथे ना, पहली कुरिया में खुसरिस, एक माईलोगिन आइस, सुते हे खर्राटा मार के, ओकर हाथ ले से छुइस, छुइस पूछी, वापस ये तन बजरंग बली कथे, "आ गेंव महाराज," कथे, त आगे तक नाक में टेका, जइसने नाक में टेका, बजरंग बली धुरिहा कथे, अइसे टेका, नोए, नोए। अच्छा नहीं लगत हे, जाओ, चलो जा। फेर दूसरा घर में गिस, फेर छुइस, फेर ना, फेर कथे, यहू नोहय, फेर जा, अइसे तइसे करके एक घड़ी से देखे से जहाँ राम हृदय अंकित गिरिजा शोभा वर्णी न जाय, नव तुलसी का वृंत देख हरष कपिराय। जहाँ तुलसी के पौधा, राम नाम के धनुष के चित्र और राम नाम के वो जहाँ नाम अंकित हे, वहाँ केवल और केवल राम के गुंजायमान होथे। अइसना घर देखिस त पूंछ कती इशारा करके, यहाँ कोई ना कोई विशेष तो है। जाके देखिस तो विभीषण जी महाराज सोए रहय। ओकर से पहले जब रावण के घर देखिस ना, रावण खर्राटा मार के सोए, और रावण विद्वान हे ना। अच्छा, ये पूछी जे खोजत हे, ये पूछी अब गलती करे अपन जीवन में। काय गलती? धोखा से ही सही, पर लंका के नारी मन स्पर्श करे हे। और बजरंग बली कोन हे? ब्रह्मचारी हे। और ये ब्रह्मचारी के जीवन में नारी ला छूना ही पाप हे। पूछी धोखा में छुए हे, तेकर सेती बजरंग बली अपन पूछी ला आगी लगाना चाहिस, ले लगा। मोर आगी लगे के बाद मोर पूछी पवित्र होही, ये कारण हे। दूसरा चीज, जब रावण के कुरिया में गिस कथे नहीं, रावण मन मारे सुते रहय। त एक बात बताओ अपने तमाम मुंगरी वाले मैया मन से निवेदन, भैया मन से भी निवेदन करो, रावण के के मुड़ी? जोर से। तो देखे हस? नहीं, ये चारों झन लगत नान नान वाले। तुमन पइत होगे ना वो? भारी डेंजर हो, भगवान कसम तुमन। के मुड़ी? 10। चल, तोरे हिसाब से मैं मान गयो कि रावण के 10 मुड़ी रहिस होही। अब एक कन देखो, जैसे मान के चलो ये एक मुड़ी हे, ठीक हे, ओकर बाद ये दूसरा मुड़ी, और तीसरा मुड़ी, चौथा, पांचवा, छठवां, सातवां, आठवां, नौवां, एक ऊपर में 10वां। अब रावण के 10 मुड़ी, अब 10 मुड़ी से लगे रहिस, चल ठीक हे, रावण के 10 मुड़ी मान गए। अब रावण ला जब नींद लगत रहिस होही, तो सुतना रहत रहिस होही, तो कैसे टाइप के सुतत रहिस होही? चित्ता, ऐसे मतलब हे नहीं? चल ठीक हे, अभी प्रैक्टिकल करके बतात हँव। ऐसे चित्ता सुतत रहिस होही, बने, मतलब 10 मुड़ी बर 10 तकिया जरूरी हे, अइसने ताय का? 10 मुड़ी बर 10 तकिया। अच्छा ठीक हे, सुते रहबे ना, त कभू कभू होथे, सुते रहबे नहीं, त एक एक पोजीशन में सुते रहबे, त कनिहा को बड़ा घलो दरद करथे, त एक कन कलथे लगथे, मानथस नहीं? एक कन कलथे लगथे। त रावण ह जब कलथत रहिस होही, त किस टाइप के कलथत रहिस होही? ये मुड़ी हे, ले कलथाव, देखना चाहत हूँ। ले ना, ये मुड़ी हे, अब कलथाव ना। ऐसे कलथ ही, भुइयां कूद दे। ऐसे कलथ ही तो ओकर एक मुड़ी तकिया में, नौ मुड़ी ऊपर रही। है नहीं जी? ये पार कलथ, ये पार के एक मुड़ी रही, वो नौ ठन फेर टंग टंग ले, उसने सूती ही होगा। चल ठीक हे, वो समझ गया हूँ। ले सुतत रहिस होही, कइसनो करके सुत जात रहिस होही। अब वो भूख लगे हे, त ये भूख लगत पेट, त ये मुंह खइस पेट में गिस, अब बाकी नौ मुड़ी भूख लगी त कमे खवई। अब खवई, खवई त खई त कहाँ गिरी? झिल्ली में। तर्क लगाबे नहीं का? भारी जोरदार तर्क है ये, लेकिन एक चीज है, रावण के पास 10 सर था नहीं था मुझे नहीं मालूम, पर इतना जरूर जानता हूँ, संत बताया करते हैं, रावण का जो सोच रहा है ना, 10 मुड़ी जे, 10 मुड़ी मन जो सोचथे, 10 मुड़ी अलग अलग मन जो सोचथे, वो रावण अकेला सोचे। जे रावण बोले चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता है, अतका जाने, वो रावण के घर ले निकलिस, और जब निकलिस तब देखिस माता जानकी कहाँ? अशोक वाटिका के नीचे में अशोक वृक्ष के नीचे बैठे हैं। और ये अशोक वाटिका में अशोक वृक्ष के नीचे बैठना, माँ जानकी के मन हा, हाँ, बड़ा दर्द में बैठी पड़े हे। बजरंग बली की नान स्वरूप ल फेर धरिन, कपि कर हृदय विचार जब दीन मुद्रिका डाली तब। रुख में चढ़िस अउ रुख ले चढ़ के देखत रहे, ओतकी जहाँ रावण आइस हो, रावण आइस, रावण ने सीता मैया ला प्रताड़ित करिस, अउ मानिस नहीं है। तन त्रिजटा कर रोवत रहा है, त्रिजटा कर माँ जानकी रोवत रहिस ना, अउ रोवत ला सुनिस त बजरंग बली एकदम बेकार टाइप के लगिस, अउ ओतकीच में बजरंग बली कथे, अउ ये कइसनो करके माता जानकी कर उतरे लगी, नहीं तो एकर दर्द है ना बढ़ते जाही। तब क्या किया जाए? कुछ नहीं। त्रिजटा समझाई, बेटी, ये आगी वागी मत मांग। अउ ओतकी जन बजरंग बली सुने ना ऊपर बैठे बैठे, अउ वो बजरंग बली ये सोच के नहीं आया, वो ये सोच के आया कि सीता मैया पता लगाना है, वो घर वापस जाना है। अतकीच हे, लेकिन त्रिजटा का कहिस, ओकर बात लगी, बात ये सपना में देखे हो, कोनो बेंदरा हा, तुम्हारा भारत ले आए हे, अब भारत ले आए हुए बेंदरा इहाँ आके पूरा त्राही त्राही मचा दे, पेड़ वेड़ ला सब लोग फेंकत हे, अउ ओकर बाद लंका ला आगी लगात हे। बजरंग बली ऊपर बैठे बैठे सोचथे, मेरा प्लानिंग तो ऐसा नहीं था भैया, मैं तो अंदर आया, लड़ाई किया, लड़ने का भी प्लानिंग नहीं था, लड़ाई हो गया, लड़ाई करे, अंदर खुसरे, रामायण देखो, का रावण के मुंह दिख गे। ओकर बाद राम के वो धनुष के चित्र वाले घर दिख गे। फिर अब ये करा तो त्रिजटा कथे, एक झन बेंदरा आही, त बेंदरा तिही भर हो। त वो बेंदरा आही त सत्यानाश करही कथे, त कमोही करही कथे। अउ ओकर बाद कथे लंका ला आगी लगे कथे, त मीठ चला कहूँ। त बजरंग बली कथे, अगर पहली बात तो बता देते तो लंका ला आगी लगाना है, त माचिस वाचिस धर के लाते। है नहीं जी? वो भुला कर तब बतातिस नहीं का? तो ये बात जब बजरंग बली सुनिस, सब त्रिजटा के जैसे नींद परी, ऊपर से बजरंग बली उतर के माँ जानकी कर कथे, दाई, तइसने दाई किहिस, माँ जानकी हड़बड़ा कथे, "रावण के कोनो माया तो नहीं है?" "कोन अस भैया?" बजरंग बली कथे, "मैया मैं कोन जानथस?" बोले, "नहीं।" "रामदूत मैं मात जानकी, अतिशय प्रिय करुणा निधान की।" राम के दूत मैया, अउ करुणा निधान शब्द प्रयोग करिस, माँ जानकी समझ गे, ये मोर राम के भेजे हुए। बोले, "काय?" बतइन, कपि कर हृदय विचार, तब दीन मुद्रिका, मुद्रिका ल दीन। कथे, "ये आपके राम के दे हुए मुद्रिका, ये रखो, अउ मैं आपके सुध ले बर आहूँ।" बने अस नहीं मैया? माँ जानकी कथे, "काला बने कबे, दूसरा घर में देख कतका सुख मिले ले बता।" बजरंग बली कथे, "चिंता छोड़ो, अभी कुछ देर में राम आ जाही, हम संदेश देबो, ओकर बाद आपके ये सब दुख दर्द खत्म। लेकिन एक ठन निवेदन है दाई, अब्बड़ भूख लगत हे, एक आध ठन सेब संतरा खा ले।" कथे, "जब एक आध ठन खा ले, लेकिन ये नहीं कि पूरा बाकरी पुजारबे कि नहीं, अउ भूख लगत हे, भूख लगत हे, ततके पुरतन खा ले।" लेकिन ये बजरंग बली अउ त्रिजटा के कर केहे के बात ऐसे खुश रहे, अभी केहे हे जी, तो कैसे कर जाए? केरा खाम निकाले, भका भक फेंके उड़ा। ऐसे निकाले, ऐसे छाती दारी फेंके। तो वो ना ऐसना नहीं आहे, पर विश्वास से आहे। काबर? भारत के पुरुष हे, भारत के सैनिक हे, जे भारत के सैनिक, भारत के दूत यहाँ केवल और केवल माता जानकी में शांति की खोज में पहुंचे हैं। और शांति की खोज करते जब पहुंचे, उनको विश्वास था, क्योंकि मैंने राम का नाम लिया है और राम के नाम ला मैं लेते हुए यहाँ लंका तक पहुंचे, मतलब एक चीज है, जब तक राम का नाम मेरे पास है, तब तक शायद मेरे साथ कुछ गलत नहीं हो सकता। और निवेदन कर रहा हूँ प्यारे, बजरंग बली के विश्वास जो है ना, बड़ा अटूट विश्वास है। आज का विश्वास एक चीज तो है, अभी छत्तीसगढ़िया मनखे के अंदर में घलो एक ठन विश्वास बड़ा कूट कूट के जागे है, है नी? जे जिंदगी में मंदिर नहीं जाते, मंदिर जाए चालू कर दे अभी अभी। ये होथे, होवथे, अउ कब ले होथे इसने? प्रदीप मिश्रा महाराज आहे, तब ले। ये मिश्रा महाराज के बारे में चीज देखे हो, वो गांव गांव नहीं, पानी रोकने वाले पलपला फूटे। कहाँ रोकथे भगवान कसम, ये तबला वाले, ये तीन लोटा रोकथे, ये रोकथे पांच, वो रोकथे एक लोटा। ये पानी रोके सिस्टम चालू कर दे, कर ले हुए, ता, ये हाले को सर जी? हाले को समझे पहली बार मिश्रा जी, तब मैं नहीं गे रहेंव, मन बताथे, बड़ भीड़ रहा कथे। तो आयोजक समिति के संग इसने गोठ बात होत रहा कथे। तो महाराज जी कथे, बोले, "महाराज जी, हमर घर पूजा पाठ होथे, लेकिन कमती होथे। त कदे मन करथे, कदे मन नहीं करे, त बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके।" त मिश्रा जी कथे, "एक ठन काम करो।" बोले, "का काम?" "फोकट के चलही, त छत्तीसगढ़ में फोकट के चलथे।" नहीं चलत हे? चलत हे। कैसे चाउर मिलत हे? हाकन के बोलो, आओ नहीं फोकट के कहा, ठीक है, फोकट के चाउर मिलत हे, आओ जोर से, चाउर मिलत हे, नमक मिलत हे, 40 के शक्कर सतराम खात हे, आधा के काला फोकट के, कहाँ तो दिमाग है तुम समझ नहीं, एक आध तुम बुद्धि मत लगाओ, 17 कहा तो आधा के समझ नहीं आते। चाउर मिलत हे फोकट के, नमक मिलत हे फोकट के, 40 के शक्कर 17 खात हन आधा के, लइका पढ़त हे फोकट में, स्कूल ड्रेस मिलत हे फोकट में, मध्यान्ह में खाना मिलत हे फोकट में, सियान के तन पेंशन मिलत हे फोकट में, माई लोग मन का 1000 झोंकात हो। तो वो फोकट नो हे, वो महा फोकट हे वो। फोकट हे जी, महा फोकट। तो मैं कभी कभी सोचता हूँ, जब सरकार एकर मन बर महतारी वंदन ल बनाइस होही, जब सरकार एकर मन बर महतारी वंदन ल बनाइस होही, त मन बाबू जात मन तो घलोड़ दे हन का? यानी कि हम तो चपके हन ना। जब एकर मन बर महतारी वंदन बनाइस, त हमरो मन बर एक आध ठन महतारा वंदन नहीं खोलतिस ना? नहीं खोलिस। अरे, मतलब 1000 देथे, मतलब 500 देतिस, हमन खुश रहते हैं। फिर नहीं, ये मन ला 1000 देवत हे फ्री फ्री में, और ये बेचारा मन 80 लेवत 90 90। आवाज ला खोल दे करो। ये चला था, मिश्रा जी कहते, जब अतका कन फोकट चलते थे, तो एक ठन फोकट ला अउ जोड़ो। बोले, का? एक लोटा जल, सारे समस्याओं का हल। तो कदे पानी काट करही, तो तोर घर के सास अब पानी बर तरसत हे। तो ते भला भला शंकर भगवान पानी रोकथस। तो बखरा नहीं मिले, हंसी मजाक के मतलब ही ही मत करो अभी। ये सीरियस मैटर में गोठियात अभी तो। मजाक में मत ले करो, मैं बहुत खतरनाक आदमी हूँ। हाँ जी, घर के सास पानी बर तरसत हे, तो भला भला शंकर भगवान पानी रोकथस। भाई, तो घर के सास ला पानी पिया, एक आध गिलास पानी पिया, तो एक आध मन बांच के, ते पानी तो शंकर भगवान जाके रोको, ये पानी रोकना सार्थक है। तभी कोनो कवि किहिन कि इंसानियत इंसान को इंसान बना देती है। इंसानियत इंसान को इंसान बना देती है, लगन हर मुश्किल को आसान बना देती है। वरना, अरे वरना कौन जाता मंदिरों में पूजा करने? विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है, विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है। छोटे से विश्वास पत्थर के भी देवता देख सकते हैं। और बजरंग बली ये संग ऊपर सरस्वती दिए राम को मानी वो खवइस। दूसरा स्वयं प्रभा, बेंदरा मन ला खवइस, खाव रे, यहाँ सब भी भूखा लागन मत पड़ रहा हो, इसलिए खा पी के बढ़िया काम बूता करो, ये सोच के। और तीसरा सीता मैया बजरंग बली किहिन, चांदी नइ मांगों प्रभु। रहा, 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 रुको, रुको। बेटा कर कुछ वो। नहीं तो मन कुछ जजमान मन है। सब जन कुछ लो, ठीक है? चलो हाथ उठा के राधे राधे। ये का है? महूँ सोचथस। मोला दुल्हा कथस वो। बता दे, जैकेट ल उतार के आ जाते। एला दुल्हिन कथे। एकर दाढ़ी में अच्छा है, ऐसे छरियाव हाथ ले, से, से। सबसे निवेदन हो, कोन कस लेके कोन कस। चलिए, राधे राधे। चलिए, वन, टू, थ्री, फोर। सोना नइ मांगों राम, चांदी नइ मांगों प्रभु। सोना नइ मांगों राम, चांदी नइ मांगों प्रभु। सोना नइ मांगों राम, चांदी नइ मांगों प्रभु। चरण कमल ला तोरे मांगों, मोरे राम राम। जिंदगी भर सेवा तोर मांगों, मोरे चरण सेवा, जिंदगी भर सेवा तोर मांगों। हो गए नहीं है, काला बजा सकते। जब ये बाजा चप ले बंद हो गए, तो ताली चप ले बंद नहीं कर सकता। ये नियम है हमर मन के, ये टेक्निक ला धरे रहा, आखिरी कोत ले उसे चली। दूसरा के मन में के नहीं है, चोरो रहा, बोल के मतलब नहीं। मोर दाई चप मतलब बंद। बोल श्री सीताराम भगवान की जय हो। बजरंग बली पूरा उजाड़ के चालू कर दिस, ओ लंका के राक्षस मन कथे, "ये क्या है तुम्हारा?" कथे। तो बजरंग बली छोटे मोटे वानर थोड़ी है भैया, वो दिस ना, दिन जैसे धरिस, मुरकेट मुरकेट के सब भवा भवा के फेंकिस, एक झन राक्षस बचिस। अब वो कुछ बोल नहीं सके, ओकर हाथ गोड़ कांपत हे, अबे बजरंग बली आगू खड़े हे, अब वो कहीं नहीं सकत हे ना, ओकर आवाज लेके कहीं नहीं, ऐसे धरिस ओकर चुंदी ऐसे उठेस, और कहते, "देव, ये देव, मत महाराज, देव, मैं कहीं नहीं कहा तो देव।" बजरंग बली से, "तुरंत जा, उसको बता, इसको, रावण को, मैं आया हूँ।" सब मैं मतलब कोन तेला बता तो, तो बताबे नहीं करिस, राक्षस डर के मारे पट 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 भागिस, भागिस रावण का कथे, "महाराज, महाराज," कथे, "काय?" "वाह, अब्बड़ जोरदार आहे गा, कोन आहे?" "मैं आंव," कथे गा। तो मैं कोन बताही तब तो? बजरंग बली के मैं आके बता के तू ही बता दे, बता, वो महाराज, महाराज, काय? मैं आंव कथे, कोन हे? बेंदरा हे यार। करते का भरोसा से? वो मारथे का मुटका मुटका ला। रावण कथे, "ते मोर करा बतात हस, ते ओकर तारीफ करत हस।" जे तइसे समझ गा, कहा कनिया मन पिराते सब। ये सही घट, बुला दू झन ल रे। वो जही, अउ बताओ, धर के लाओ, उठाओ, लने बिना टिपो टापो खतम करो। ये दोनों झन मन ओकर बेटा मन, ये सकाय करही, बजरंग बली इसने थोड़ी हे, मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम, वातात्मजम राम वानर यूथम रामदूतम शरणम प्रपद्ये। साधारण डिग्री नहीं है, क्वालिफिकेशन के दृष्टिकोण से पवन तनय बल, पवन समाना बल, बुद्धि विज्ञान निधाना, सब चीज में निपुण है जी, सब में निपुण बजरंग बली। एकर सामने काकरो नहीं चली, सब मन ला धरे मुरकेटे फेंके, अउ डारा खाना वाला भका भक मारी मारा बैटिंग वाली टाइप के आय तन जेला पातल मारे उड़ाय, कथे ये मन फिनिश हे रे। रावण के लंका का सत्यानाश होही, कुछ नहीं है। रावण कथे कोई है जो इस दरबार में उस वानर को मेरे सामने समक्ष ला सके? बोले, मेघनाथ खड़े होके, मैं लाऊं। अउ मैं रहूं बोला, अब वो बानर कोन हे, काय हे, तो सब देखो। बोले, जतका कन कोई भेजे के जरूरत नहीं, मैं अकेला जाहूं, मोर साथ तुमन भेजो, अउ वो समाचार भर बतात रही, बस समय समय चलही। मेघनाथ आइस, अउ आए के बाद रथ में देखिस एक वानर गुजार करत हे, वो वानर के साथ बोले, एक वार्तालाप करथे, "ए वानर," बोले, "क्या सोचकर किसकी वाटिका, क्या?" बोले, "तो मालूम नहीं, काकरो घर में आए से पहले पूछे लगथे, चोरी हारी करत हस।" बजरंग बली कथे, "तब तोर के एक मतलब, तुमन चोट्टा कहत हस का?" किहिस। मेघनाथ कथे, "ते जैसे समझत हस, वैसने कहत हूँ।" तब बजरंग बली कथे, "तब मैं हा फल चोराते चोट्टा हूँ अउ तोर बाबू हा दूसरा के पत्नी चोराते चोट्टा नो हे?" तो गलत नहीं किहिस, वो सीधा बोलइया हे वो। कथे, "भाई, मोला का मालूम हे, इसने कथों, अब रो भाई में नहीं हो रहे हो।" ये हो गया इसका। वो नहीं हो रहा है। वो नहीं हो रहा है, इसने बताथे। हाँ, उसने सोझा बोलइया हे, उसने बोल दे अउ जाके। तो मेघनाथ भड़के ना, भड़के के बाद मेघनाथ के सबसे खतरनाक बाण ब्रह्म शस्त्र छोड़िस। ये ब्रह्म शास्त्र जिन साधा थे, बजरंग बली साधे के बाद उन लंकापति रावण तक लेगे। एक छोटे से भजन के संग जोड़बो, फिर आगू डाना बने बने गोठियाबो। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। ओ थारे दुनिया में थारे बजरिया। राम तोरे रूप नीक लागे। जिंदगी के नैया पार लगैया। राम तोरे नीक नीक लागे। राम जी के बन जा दीवाना, राम जी के बन जा दीवाना। जय। बोल श्री सीताराम भगवान की जय। बजरंग बली और मेघनाथ दोनों आमने सामने, जहाँ मेघनाथ ब्रह्म बाण छोड़िस, और ये ब्रह्म बाण जइसने छोड़िस, भगवान राम के दूत जेन पहुंचे हे, ये शांति के जेन परिचय देथे, अतका जाने शांति के परिचय हे, लेकिन जब ब्रह्म बाण गिन, ब्रह्म बाण छोड़ते गिन और जइसने ब्रह्म बाण बजरंग बली के तीर में पहुंचिस, ब्रह्म बाण सोचथे, अब ये शंकर भगवान, अब शंकर भगवान के धोखा में कइसे मारे थोड़ी देर भैया, त कइसे करे जाए? दोनों झन आपस में गोठियाई, बड़ा ना कथे बजरंग बली ला, कइसे करों भगवान कथे, अउ कइसे करबे, तो छोड़े, तइसे थोड़ी वापस जाबे। एक काम कर, तो जे बने लगथे तेला कर, मार भर मत, अउ महूं टोटल मार दूं रावण के, बहुत क्वालिटी वाला मुंह के। ब्रह्मा देवता कथे, एक काम करथन, ये ब्रह्म बाण ला व्यर्थ न जान देन, सगरी म बांध देथंव, अउ सगरी म बांध देबे, तब चल जाही। बजरंग बली सम्मान करिन, काबर संत हे, संत के प्रवृत्ति हे सम्मान करना। अउ जब सम्मान करे, सगरी म बंधा गे, जइसने मेघनाथ सगरी म बंधा देखिस, मेघनाथ के प्रसन्नता के लहर छूट गे अउ सबो राक्षस मन ला कहे, "जाओ रे, वो धर के लाओ अउ तुरंत घसीटत घसीटत लंका के द्वार में खड़े करो।" लइस बजरंग बली ला बीच दरबार में, रावण सिंहासन बइठे, चारों तरफ ओकर मंत्री मन बइठे अउ बीच में बजरंग बली। अब यहाँ एक दूसरा के बीच में चर्चा, त रावण कोन हे? विद्वान हे। रावण कोन हे? विद्वान हे। अउ सामने खड़े ते कोन हे? विद्यावान हे। विद्वान अउ विद्यावान। जब विद्यावान गुणी अति चातुर, वो विद्यावान हे, वो विद्वान हे। विद्वान होए के बाद भी एकर बोले के तजुर्बा नहीं हे। काकर करा? रावण करा। अउ विद्यावान होए के बाद भी विनम्रता के परिचय दिन, अउ जब विनम्रता के परिचय दिन तो एक बात कहिन कि जाके बल लवलेश जीते हूँ चराचर झारी, तास पूत मैं जा करी हरि आने हूँ प्रिय नारी। बोले रावण, वो जो ताकत के घमंड हे ना, याद रखबे किहिस, जतका कन तोर कर ताकत हे ना, ओकर से कहीं ज्यादा ताकत मोर राम कर हे, जे खर अउ दूषण असन ला मार के, बाली असन ला मुरकेट के, अब ये तोर जगह में पहुंचे हे। अब ते अतका कन घमंड मत कर, जतका कन तोर कर नहीं हे। रावण गरज कर बोले, "ए वानर, तुझे मालूम नहीं, मेरे दरबार में आकर मेरी अवहेलना करता है।" बोले, "दोस्त, बोलने का कायदा सीख ले।" बजरंग बली कथे, "तोर से परमिशन लेके नहीं आया हूँ, मर्जी से आया हूँ, मर्जी से जाहूँ। ते कुछ नहीं कर सकस कि सामने में खड़े हों अउ देख ले ट्राई करके का कर सकथे तेला। अब बड़े बड़े मत गोठिया, तोर असन फाइटर मन ला कतको कन देखे हों, देखे हों।" बताइस, "जानो मैं तुम्हारी प्रभुताई, सहस्र बाहु सन परी न लड़ाई।" बोले, "ते वो आज सहस्र बाहु तोला मारिस ना तो फट फट मार खा खा के, एक चक्कर मारिस कहीं भी समाज में खा खा के सकते हैं।" बड़े बड़े गोठियाथस, कॉमेडियन हो बोला, 6 महीना से चपक के रखे तो बाजू में चले बाली हे। बड़े बड़े होशियारी भर मत मारे कर किहिस ओहा। सही घला हे, 6 महीना चपकिस रावण ला, गही कर थोड़ी हे। 6 महीना रावण घिलर घिलर के माफी मांगे हो बाली ले। चपकिस कथे नहीं, पर हमें बताते का वो पाउडर डब्बा ले। ये मैं मोंगरी भर के मन ला कहा, ये पाउडर डब्बा ला 3 दिन से चपकने की चपक डर वो निकल सका। वो बाली हे, से चपकिस नहीं वाला, त 6 महीना चपकिस कथे, अउ जइसने 2 महीना होइस त रावण गिड़गिड़ाय कथे, "छोड़ दे बाली, अब दे, अब दे।" 1.5 मास के वाला। 4 महीना तक अब नहीं आ, नहीं आ हमर बा। अब अभी, अब दे, 1.5 मास के। और जब 6 महीना बाद जब मिले करथे तो बताथे, वो नहाए बर नहीं, कम से कम ना एक पेटी लक्स साबुन लगे। ये थोड़े मोड़े जगह हे गा, बहुत खतरनाक जगह में रहिस हो। तो बताइस बजरंग बली, याद करो दिन ला, 6 महीना कहाँ चपकाए तो मालूम हे। तो सांस लेना मुश्किल रहिसे, सैफो सैफो करते तो बड़े बड़े बहुत याद होते हैं। एक काम कर, और कुछ नहीं है, बोले, जिन नहीं मोहि मारा ते मैं मारे, और तेहि पर बांधे तनय तुम्हारे। ये बोले, कुछ मत कर, तुम मारो कथा तो मार सकता, लेकिन याद रखबे, अभी तोर जगह में हो तो ते मारबे। विभीषण जी महाराज कथे, बोले, नहीं, जब कोई भी शांति का परिचय देके यहाँ आया हो, तो उसे मारना नहीं चाहिए। तो का करे लगही? ओकर एक काम करो, ये मारपीट के झंझट छोड़ो। त ए बजरंग, ए जो दिखत हे ना वानर, एकर पूछी दिखत ना, एकर पूछी में कोनो एती ओती काम ना कर दो, लेकिन मारो भर मत भैया। बजरंग बली आखिरी बात रावण ले कहिस, बोले, रावण, राम चरण पंकज उर धरहु, लंका अचल राज तुम करहु। मौका हे, राम सामने ओ पार समुद्र कर हेवे, जा, समुद्र के ओ पार चल दे कना, वो पुष्पक विमान में उड़ात उड़ात राम के चरण में गिर जा और गिरे के बाद माफी मांग ले, गलती कर परे भगवान आदि शक्ति मां अम्बा धर के लाव कहिके लंका में अचल राज करबे किस बार, अचल राज। और हमारा समय तो कोई मार नहीं सके, अतका पार नहीं। लंकापति रावण कथे, बोले, "ए दुष्ट, एक छोटे से बेंदरा बड़े बड़े गोठियाथस।" तब बेंदरा मन साधारण नहीं रहा भैया। आओ, सबसे खतरनाक अगर कोई है बेंदरा, अब बेंदरा का नी करथे जानना है ना, 10 एकड़ में चना बो देखिए। गलत कहा था? बेंदरा का नी करे जानना है ना, 10 एकड़ में चना बो देख ले, 5 एकड़ ला सफाया कर एकदम रखथे, ओकर नाम बेंदरा। बेंदरा का नी करे जानना है ना, ते लाकड़ी बो देख ले, पोको पोको खाए के पोची पोची बचाए तब रखथे, ओकर नाम बेंदरा। बेंदरा का नी करे जानना है ना, खपरा लौटा है ना, कि खपरा जब कूदही नहीं, बिहान शाम को 4000 के खर्चा पहुंचा देही, ओकर नाम बेंदरा। तो साधारण मत समझ बेंदरा ला। बजरंग बली अपन नामे प्रयास करें, समझ गए, समझ गए, नहीं समझे, नहीं, कोई दिक्कत नहीं। अब क्या किया जाए? मानुष स्वभाव कहता है कि मृत्यु निकट आई खल तोही, अउ रागसी अधम सिखावनु मोही। तो मृत्यु निकट आ गया और तो मौत ला देख के तो माथा घूम गया रावण। ये लाख सोच में जीते कहीं नहीं कर सका। और इसने ना, ये सिंहासन बैठे तो बैठे बस रहे। ये सब जत्ते मन का चंगू मंगू दिखत ना, एमन कुछ नहीं कर सके। एमन इसने फिनिश मैं अकेला कर दूं। बहुत अच्छा है, भगवान मोला इसे भेजिस ना, तो वो बता भेजे हे, ये अंगूठी वाला देबे, वहाँ जाके आनी बानी कुछ मत करबे, नहीं तो चाहो ना तो नहीं मुसेट सकतो किसी को। अब है, बजरंग बली का अतका ताकत हे, रावण के गला ल मुसेट सकत रहिसे। जानथस काबर? तो लेकर सती कि बजरंग बली कोन हे? शंकर स्वयं केसरी, जोर से, शंकर स्वयं केसरी, तेज प्रताप महाजग। अतका क्वालिटी हे वो शंकर भगवान हे स्वयं। चाहे तो ओकर गला ल मुसेटते, लेकिन एक ठन समस्या हे भैया, कोनो भी पिक्चर में जब तक हीरो ह गुंडा ल नहीं मारे तब तक मजा नहीं आए पिक्चर ह। आथे? नहीं है। शोले पिक्चर देखे हो? कौन कौन देखे हो? हाथ उठा। तुम सब देखे हो? के झन हीरो रथे शोले पिक्चर में? शोले पिक्चर में के हीरो? दो। कौन कौन? जय अउ वीरू। रामचरित मानस में के हीरो? दो, राम अउ लक्ष्मण। शोले पिक्चर में एक झन विलन रहिसे, गुंडा, का नाम हे ओकर? हकन के बोलो, गब्बर। लगना चाहिए, गरजो कहाँ का? गब्बर। रामचरित मानस में एक विलन, कौन? रावण। शोले पिक्चर में एक झन साइड एक्टर रहिसे, कौन? बिना हाथ वाले। यहाँ मुझे दे दे ठाकुर, इस वाले का? वही। और ये रामचरित मानस में साइड एक्टर कौन? बजरंग बली। तो सोच के देख, जब ठाकुर ह गब्बर ला शोले पिक्चर में मारतिस, तब फिल्म मजा आतिस? नहीं। तो यहाँ बजरंग बली रावण के टोटल मस्त मुसीबत तक मजा ही नहीं, ओकर बर हीरो लाना जरूरी हे, तब क्लाइमेक्स होही, तब आनंद हे। एकर सेती बजरंग बली कथे भी आए बर आ हूँ, लेकिन मोर वो काम नहीं हे। संकरी में बंधाए तब तक रावण फुटानी मारिस, ओतकीच में किहिस, बोले, "ए मंत्रियों," बोले, "उठो, सुनत बिहँसि बोला दसकंधर, अंग भंग करि पठइयो बंदर।" बोले, "एक काम करो, एकर शरीर के अंग भंग कर दिया जाए।" तो का करना लगही? एक ठन काम, कपि के ममता पूँछ पर सबहि कहो समझाय, बेल तोरि पट बाँध पुनि पावक देहु लगाय। अब समझ में आता है, कपि के ममता पुंछ पर। कपि मतलब बेंदरा, ममता मतलब मया। मया कहाँ हे कि बोले पूछी में, बेंदरा के मया पूछी में होथे, लेकिन अध्यात्म ये कहिथे कि ना ममता शब्द से प्रयोग काबर करे, एकर सेती कि ये जो पूछी हे ते पूछी का हे? अच्छा एक बात बताओ, ये पूछी कोन तो समझ रही। सोना के जो लंका, जैसे सोना के लंका जो बने हे और रावण जो महल बनाए हे, सोना के महल काकर हे? जोर से, आओ जोर से। काकर हे? दूसरा के मुंह पान भर मत खा, बदास। वो लंका कहाथे तो ते का कहाथे? तो शंका हो गया वो? सोना के महल काकर हे? भगवान शंकर के। काबर, काकर बर बनवाइस? माँ पार्वती बर। बनाने वाला कौन? विश्वकर्मा। संपत्ति देने वाला कौन? कुबेर। अब माँ पार्वती बर जे महल ला बनाए हे, ये महल हा रावण कर कैसे गिस होही? नहीं जी, ये घर ओकर, तोर कर कैसे आ गे? तो बताथे, ये घर एकर कर आइस कैसे? त नवा नवा घर बनावे ना तो उद्घाटन करे लगथे। तो उद्घाटन में कौन ला बुलाथन? महाराज ला। तो ये भगवान शंकर का करी, पैसा कौड़ी दे मत लगे बाबा। तो कैसे कर दिया, पैसा बचाओ। अब पैसा कौड़ी है नहीं, जेब नहीं है, थैली नहीं है। तो ये कहा फोकट वाले कौन महाराज हे, एक झन हे, कौन? हमार चेला पुरोहित रावण। तो कैसे करे जाए, रावण ला मैसेज भेजिस और क्लिक करिस, सेंड हो गए, वापस आ रही ठीक है। बिल्कुल, रावण कर मैसेज पहुंचिस, जिसने मैसेज पहुंचिस, रावण वो पुरोहित हे, जे पुरोहित ह अपन जजमान ला 1 रुपया खर्चा नहीं करवाए। कोनो सामान के कमती हो जातिस नहीं, तो ओकर जिम्मेदारी रावण ले, सही सामान धर के लाए, ये रावण हे। और रावण पूरा सामान धर के ही, जैसने कैलाश के तीर में वो महल ला देखिस, महल ला देखते ही रावण के मति छन भन, और रति जैसने ओकर मति अति बिगड़ी, सोचत हे, इतना सुंदर घर बनाए गा, कोन जाने कहाँ कमा के लाए होही, का करे होही, कैसे का नहीं ते। भगवान करते ते काश ऐसने वाले मोरो कर नहीं रहते जी। त रावण ह दिमाग लगात हे, अब ऐसने बुद्धि नहीं, बड़े चंद बुद्धि वाला हे। त पूजा करे बर बैठिस, माँ पार्वती बैठे एक पार और शंकर भगवान एक पार, दोनों झन लाइन से बैठे हे और गांठ बांधिस हे दोनों झन के, बांधे के बाद चालू कर पूजा पाठ ला। ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। और चौंक दुबि ल छोड़ो, 101 रुपया चढ़ा, फिर चढ़ाथे, फिर चालू करिस, ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। कलश देवता पाँव परो, परत हे, 1 रुपये से फिर चढ़ा, कुल मिला के 100, यहाँ 200, यहाँ 300, 500, सब मिला के 1000 चढ़ा, चढ़ा दी। अब कैसे करे जाए? भगवान शंकर कथे, प्रभु, अब ये आखिरी आखिरी आ गे, अउ ये मंत्र बोलत ले गला सुखा गे गा, त एक काम कर, पानी वानी मंगवा दे रहते का, त कौन ला भेजो? मैया ला भेज दे जा। पार्वती मैया ला भेज दे, त दिमाग हे रावण के साइड करना चाहत हे माता पार्वती ला। काबर, त जब बाजार चल देबे नहीं, त पति पत्नी भर बाजार चल दे, त पति अगर झोरा धरे हो, टमाटर लेत ना, 1 रुपया किलो जी, 40 रुपया का हे, चल ले, टप ले जोर। और जैसने जोरत नहीं, तब की में ओकर बाई आए, कैसे 40? वो 35 कहाँ थे? ये 40 कैसे? वो 35 कहाँ थे ना? तो 35 में देबे देने करेगा था। तो वो 40 में बेचारा धरत हे, ते लोग का नुकसान करथे हो। भाई मन ना? हाँ, मगर रावण दिमाग लगाइस, ये पत्नी रही त ना, बिल्कुल नहीं जा, नहीं मिल सके। ता शंकर भगवान भोला हे, तेल खसकाए लगी तो ओकर बाद मिलही। जैसने पार्वती मैया जावत दे रही हे, भगवान शंकर कथे, प्रभु, यज्ञ करे बर तीन चीज के जरूरत, स्वाहा, स्वधा और दक्षिणा। त स्वाहा हो गे, स्वधा मतलब सामग्री, वो हो गे, दक्षिणा बाँचे हे। त कैसे करे जाए? चावल ला धरो और धरे के बाद मंत्र बोलत होते, बस आप ला चावल ला छोड़ना हे, जे मांगो ते फट ले देबे। शंकर भगवान कथे, कायच मांगबे? ये ठीक हे, ले दे दूँ। रावण कथे, भाई बेटा नहीं मांगो, मांगना, मैं तुहूँ कहा ना, अब नहीं मांगो गा, नहीं दे सकत रहन दे, फालतू बात मत कर, जे मांगे तो तब ले मांग। भगवान शंकर कथे, मांग ले दादा। रावण कथे, नहीं गा, नहीं मांगो, रहन दे, छोड़, बहुत हो गे भाई, मैं 1001 रुपया चढ़ गे हे, बहुत अकन हो गे हे, और भर जे पेट रखी में। भगवान शंकर के बात कथे, ये मांगबे नहीं मांगस, चल अब ते कहा था तो मांग लेथों, चल मांग। त बोलो जी का? हाँ बोल। सही बोलो जी? हाँ बोल। त ये उद्घाटन करे हन, ते घर के रजिस्ट्री हो गे? वहाँ नहीं हुआ हे। त मोर नाम से लिखा पढ़ी करवा दे रहते का। भगवान शंकर कथे, त ये घर ला लेगहूँ कथस? हव। मांगत हस इला, इला? हव। भगवान शंकर इसने भोला नहीं, मनेच भोला। त एक काम कर, पारो काय करी ते तुरंत खसक निकले, खाली धर के लेके गे। रावण 1 सेकंड नहीं रुकिस, दक्षिणा धर के लेग गे महल ला। लेकिन महाराज मन के एक नहीं दू दक्षिणा रथे, एक ठन दक्षिणा, एक ठन भूसी दक्षिणा। है नहीं जी? एक दक्षिणा, एक दूसरी दक्षिणा। त दक्षिणा में महल लेके, लेकिन रावण उठत हो रहा, दूसरी दक्षिणा भुला गे। माँ पार्वती आके ते महल ह गायब, शंकर भगवान आँखी कान ल मूंद के बैठ गे। कइसे करथस भोलेनाथ? महल कहाँ हे गा? कथे ओ लेग गे। भगवान शंकर ह कहे, "ओ तो एकरेच बर बनाए रहे हस, एकर सेती रहे नहीं भाई, मोला एकर से लेके जाए के मन लगथे, ये हो गे, वो हो गे।" शंकर भगवान के तो का समस्या हे, लेगत तो दिखत नहीं हे। माँ पार्वती किहिस, "एक काम करो, दक्षिणा दे हस, आओ, अब दूसरी दक्षिणा नहीं देंव," कथे, "मैं दूहूँ," किहिस ओला। मैं दूहूँ दूसरी दक्षिणा रावण ला। और रावण ला बोले, "ऐ रावण, जिस सोने की महल को तू अपने घर की ओर लेकर के जा रहा है, तो याद रखना, इस स्वर्ण महल को आग ना लगा दूं तो मेरा नाम पार्वती नहीं। ये सोना के महल ला आग ना लगा दूं तो मोर नाम पार्वती नहीं।" ये का हे? ये दूसरी दक्षिणा हे। अब सोच के देखन, बजरंग बली कोन हे? कोन? शंकर स्वयं के इसके अंदर बजरंग बली साक्षात भगवान शंकर। तब पार्वती मैया कोन हे? पूछी। और लंका ला आगी लगाइस कोन? पूछी। हाँ, अब समझना प्यारे, ये मोड़ जगह पे आप देखना, बजरंग बली भगवान शंकर, पूछी माता पार्वती। अब ये ममता काबर किहिस? बोले, याद रखना प्यारे, जहाँ माँ के विराजमान हो, जहाँ आदि शक्ति माँ पार्वती स्वयं बैठे हो, वो पूंछ ल ही ममता किहिस। और याद रखना, दुनिया सब दर्द झेल सकथे, लेकिन नारी के अपमान ला कोई झेल सके। बजरंग बली के पूंछ में जब आगी लगा के, सब माता पार्वती ला आगी लगाना, ये समझ के चलो। और जहाँ आगी लगा के, तो कपि के ममता पूंछ पर सबही कहूँ समझाए, तेल बोरि पट बाँध पुनि। त कपड़ा इसे पूछी ला ओरमा के, त बजरंग बली कथे, पूछी ला जलाबे, एक काम कर, ते जलाए के जरूरत नहीं, मैं तो ढीलत हूँ कि पूछी ला। जैसे लंबा ढीलिस, कथे ले बांधो, बांधत हे, बांधत, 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 बांधत कपड़ा खंग गे। और कपड़ा खंग गे का कथे, तो कैसे करे जाए? एक काम करो, रावण के दरबार में जतका कन कपड़ा सब ला बांधो, बांधत हे, बांधत हे, बांधत, बांधत, फेर बाढ़ गे, फेर खंग गे का कथे। एक काम करो, वो मंदोदरी तीजा गे रिहिस ना, ओकर गोदरेज के लुगरा निकाल के ला, तुरंत ला, लाओ रे, बांधत हे। अउ बाढ़ गे, अब कैसे करे जाए? और देशमुख के पंडाल के पर्दा मन निकाल के लाओ, जाओ। नहीं, टेंशन मत लो। बांधत हे, बांधत हे। आखिरी में फेर खंग गे, एक खंग के जात हे गा। एक काम करो, जतका कन मंत्री बैठे हे, सब का दुपट्टा मन ला, बांधत हे। कंझट लग गे वो मंत्री मन ला, राक्षस मन ला। हम नहीं बांधन गा, बांधो ना रे, अउ नहीं हे गा, ये मोर कपड़ा लेगो, बांधो। बजरंग बली कहे, तो कपड़ा मत निकाल, मैं इसमें जलवा दूंगा, टेंशन मत ले। तेल बोरी पट बांध बोले, तेल ला छितिस कथे आगी बार, चलो। अच्छा, तेल बोरी, अच्छा, सारा मटेरियल जतका लगा सब रावण के। और एला ना बजरंग बली का के बोले, मैनेजमेंट के गुरु कहे हे। बजरंग बली का कहे हे? मैनेजमेंट के गुरु। तो कैसे मैनेजमेंट के गुरु? जतका मन हा बैठे ते मन, जे मन कॉमर्स वाला होथे मन जोड़ना। मैं वैसे कॉमर्स में ये वाला हरे, ये मन हरे कॉमर्स वाले। कॉमर्स में अर्थशास्त्र होथे। तो अर्थशास्त्र ये कहिथे कि मैनेजमेंट ओला कथे कि कम खर्चा ज्यादा आवक, है नहीं का? मतलब ते 10 रुपया लगाओ, 100 रुपया कमा, एला कथे मैनेजमेंट। तो बजरंग बली कर गुरु हे, और ये बराक ओबामा जो रिहिस ना राष्ट्रपति, वो अमेरिका के रिहिस, यही बजरंग बली के ऊपर तमाम सुंदरकांड पढ़ के वो सीखे समझे। ता काय करिन बजरंग बली के पूछी भर बजरंग बली के निवेदन सबसे लास्ट में सुनहू। पूछी काकर? जोर से पूछी काकर? बजरंग बली के। लेकिन ए पांच जतका मटेरियल लगी सब रावण के, सब। कैसे? पूछी बजरंग बली के, पूछी कपड़ा बांधे, कपड़ा काकर? रावण के। माचिस काकर हे? माचिस के तीली काकर हे? माचिस के खोखा काकर हे? माटी तेल काकर हे? सोना के लंका काकर हे? काकर घर जलाथे? इसने ताका सब मटेरियल रावण के, तो मतलब फट फट बोलना बस हे, है नी? चलो, पूछी काकर, जोर से पूछी काकर। तो ये हे बजरंग बली कथे, तो किसे हनुमान कथे, तो समझ नहीं है। तो दोनों अलग अलग हे वो, जुड़वा भाई हे। का हे? ठीक हे, ठीक हे। पूछी काकर? बजरंग बली के। कपड़ा काकर? माचिस काकर? तीली काकर? खोखा काकर? माटी तेल काकर? पूछी काकर? अरे रावण, रावण एक ही से। रावण के पूछी देखे गा? भारी विचित्र हस वो। उसी बजरंग बली के, सरिस समान रावण के, और जलिस काकर लंका, रावण के। याद रखना प्यारे, कथा से चीज सीखना। या बोले, जहां अहंकार मानव के जीवन में आ जाए, वहां अहंकार को तोड़ने के लिए किसी बहुत बड़े कोई पुरुष की आवश्यकता नहीं होती, केवल संत का आगमन हो जाए, आपके जीवन का मोह दूर हो जाएगा। इसीलिए सत्संग को मोह को तोड़ने का एक रास्ता बताया है। बोले, बिनु सत्संग न हरि कथा, तेहि बिनु मोह न भाग, मोह गए बिनु राम पद, होय न जन्म राग। और एक निवेदन कर दूं, पहले बेलाबत्ती का संकेत है, जाने से पहले एक निवेदन उस माँ के लिए, जो माँ दुनिया के सारे दर्दों को झेलकर अपने बच्चों को संस्कार देती है। आज के दाई मन संस्कार देना भुला गे। आज के दाई मन लइका संस्कार देना भुला गे। आज के दाई मन केवल अपन आप में भुला हे। मैं निवेदन कर रहा हूँ, आज के लइका मोबाइल मत धरा, आज के लइका संस्कार दे। 2 साल के लइका सुते रथे ना, झकनका के उठथे, दाई दौड़त भागत आथे, लइका ल ना खिलाए नहीं, ना कहीं धरे नहीं, कुछ नहीं, टच मोबाइल मड़ा के कथे, "ले बेटा, टच कर।" और लइका टच करत हे, लइका टच करत करत एक हफ्ता बाद यूट्यूब में मोटू पतलू लगा देथे। ओकर दाई खुश हो गे, पड़ोसी बता, "दीदी, हमर घर के गुड्डू एक नंबर, कैसे करथे वो?" वहाँ टच मोबाइल में वहाँ मोटू पतलू लगा देथे, ते ह जाना माना ओकर गुड्डू वैज्ञानिक बनी। लइका ल टच नहीं, संस्कार दे, संस्कारवान लइका होही त तोर काम के। और निवेदन कर दो, माँ कौन है? एक लाइन के संग समापन करो। माँ वो है, जे एक लइका के खुशी के लिए सारा दुख झेले बर तैयार है। माँ वो है, जे माँ एक लइका ला बने कपड़ा पहिराए बर अपन चीज हल्का पहिरे बर तैयार है। माँ वो है, जे लइका के अंदर कोनो समस्या आ जाए, वो समस्या के दुख ला झेले बर तैयार है। माँ वो है, जे 1.5-2 किलो के लइका ला पांचवा, छठवां, सातवां, आठवां, नौवां, ये 5 महीना तक के पेट में रख रख के सभी बूता करथे, लेकिन एक शब्द नहीं गोहराए। ये माँ है, जे 1.5-2 किलो के लइका पेट में रख रख के कर डरथे सब काम ला। है नहीं का? वो दाई है। अच्छा, अब तक मैं बाबू जात मन बैठे हो, कल एक काम करो, तुम्हार गांव 2 किलो बोल्डर मिलही, ईटा वीटा मिलही, कोई दिक्कत नहीं। 50 रुपया गमछा लूहू, बीच में ईटा ल मड़ाहू और लपेटहू और तुम्हार पेट में कट कट ले बांधहू। अब बांधे पर जे बूता करथा ते हमू करबो, तो हमन करहू, कट करबो। नहीं कर सकन, 2 दिन बाद हमार पीठ ह कोकड़ी हो जाही। वो दाई है, एकर सेती माँ बाप बर कोनो कवि कहे हे, बोले का कि माँ बाप की दुआ कभी खाली नहीं जाती, माँ बाप की दुआ कभी खाली नहीं जाती, माँ की बद्दुआ यूं टाली नहीं जाती। अरे यूं तो चार चार औलादों को एक माँ, अरे यूं तो चार चार औलादों को एक माँ बर्तन मांज कर पाल लेती है संतों, पर कलयुग की विडंबना तो देखें, चार चार औलादों से एक माँ पाली नहीं जाती, चार चार औलादों से एक माँ पाली नहीं जाती। और हम रामायण सुनने बैठ जाते हैं। जीवन भेंट मुलाकात होही भाई हो, काकरो घर के छट्ठी बरही म बलाहू। अब सब ला कारड तो नहीं दे सकूं, तो मनसे कह देते, माइक रखे ना तो कभी बोल डरबे नहीं। जियत जागत रहो, भेंट मुलाकात होत रही, तब तक वाणी बना के रखो। वाणी ऐसी बोलिए मन का आपो खोए, औरन को शीतल करे आपो शीतल होए। और एक निवेदन भगवान से आपका मांगना कि साईं इतना दीजिए जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं और ना भूखा जाए। हम अपन जजमान मन के बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करत हन, हमार बर अतका कन खर्चा करे, भगवान हमन ला दू तीन घाव, चार घाव एक्स्ट्रा पैसा देत जाए, और हमन ला बुलात जाए। इसमें बने रही। बोल सियापति रामचंद्र की जय। एक बार हमारे जजमान मन पर जोरदार ताली होना चाहिए। शंकर भगवान जी की एक लाइन मैं जैसे कहूँ, एक लाइन आप लोग भी कहो। ठीक है? और आवाज यहाँ तक समझ आवत है? इसको ज्यादा मुझे कहना का है? तुम काहे को चोट मिले लो, तुम काहे को चोट मिले लो, कहना का है? तुम काहे को धुनी रमायो रे भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा। आप सबसे निवेदन, जब ये लहान ले भजन के भाव में आए, मेरे भोले से भोले बाबा, तो मला कहने भोले बाबा। भाव हमारे कथा इतिहास तक नहीं बोला। अब बोल गया, ठीक है? चलिए। मेरे भोले से भोले बाबा। मेरे भोले से भोले। मेरे भोले से भोले बाबा। मेरे भोले से भोले बाबा, भोले बाबा। मेरे भोले से भोले बाबा, भोले बाबा। मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, भोले बाबा। मेरे भोले से भोले बाबा, मेरे भोले से भोले बाबा, भोले बाबा। मेरे भोले से भोले बाबा, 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 मेरे भोले से भोले बाबा। सुनील महादेवा। बोल शंकर भगवान की जय, बोल बाबा महादेव की जय। बहुत ही सुंदर लाजवाब प्रस्तुति। अभी श्री राम कृपा मानस परिवार सालिक बिटिया, जिला राजनांदगांव की अभी हम और आप सब देख रहे थे, सुन रहे थे।